अरे सुणै के? हाँ। आइए एक बार। के कहूँ? मन्नै तो ये देख ली, ये रुपये तन्नै तारे भी कोनी। यो ए काम रह रहा मन्नै, ये हिसाब किताब भी मैं करूँ के? फिर कोई ना, जब घर नै ठा लिए रहवै है, कर ले तो फिर के दिक्कत हो जाए? ठा ली रहूँ, यो ए काम है एक। हिसाब किताब राखणा तो अपणा आप राखो ना। अरे इस हिसाब किताब में के धरया है, हैं? यो ए जोड़े जाओगे के? किमे करण धरण नै तो सै कोन्या। इसी के बात होगी, के ना मिलता तन्नै? बताऊं के ना मिलता? हाँ। मेरी सारी फ्रेंड अपणा घर नै जा, कित्ते भी जा ना, घूमण भी जा तो गाड़ियां में जा। अर तू या टूटी सी बाइक ले रहा है, गाड़ी ना लिया जाती तेरे पै? अरे भागवान, या है अपणे खातर तो गाड़ी, जो घर में साधन हो ना, वो अच्छा ए हो है। अच्छा, यो टूटी फूटी बाइक भी साधन बोला, इसनै भी खटारा पड़ी है या, चलांदी हाण भी, इस पर बैठती हाण भी शर्म आवै है। नू है, आगल कने कि मेरा पीएफ बणेगा ना, वह भर के और के नाम ले लेंगे गाड़ी। कितना पुरानी ले लेंगे। 15,000 रुपये सैलरी है, इसमें घर खर्चा चलाओगा या गाड़ी लेगा? तेरे पै कोनी ली जा जिंदगी भर गाड़ी। तो भागवान, गाड़ी के के ताने मारै तू? सही मारूं ताने, ताने मारूं तो ल्या दे ना फिर गाड़ी, लिया। एक आधे तो शौक पूरे करया कर। हाँ, यो शौक पूरा तो मन्नै करया है। किमे बस का कोना तेरा। जब ब्याह के ल्याए ना, तो ये डिमांड की बात ना हुई थी, मैं डिमांड तेरी सारी पूरी करूंगा। जो मेरे घर में हमनै मिला है ना, वो तू खावै है। तो ब्याह करके ल्याओ ना, तो उसमें कोई बही कोनी बनवा के लेके आंदा, जो उसमें लिखी जाया करै, भाई कोई शौक पूरे ना करया करै, शौक पूरे भी होया करै, किसे के सपने भी पूरे होया करै। किसने दिमाग में बाड़ दी तेरे गाड़ी की? मेरे भी तो कोई सपने होंगे, मैं भी न्यू चाहूँ कि गाड़ी में बैठ के अपणा घर नै जाऊं, किते घूमण फिरण जाऊं। अगर नहीं सपने पूरे करने थे तो जरूरी थी तेरा भरथा करवाणा? अरे भागवान, इतनी गुस्सा ना हो, सारे सपने भी तेरे पूरे करूंगा, टेंशन ना ले तू। मरे पाछे करेगा सपने पूरे। अरे भागवान, बाबा जरूर सुणेगा अपणी, एक दिन गाड़ी अपणे घर में होगी पक्की। जब है ना ऊपर पहुंच जावांगे ना, जब सुणेगा। तू और तेरा बाबा निरे झोली मांडण के रह गए। किसी बात सपने पूरे क्या करेगा। कर रही हो? क्या हो रहा है थारे? हाय माँ, इसके दिमाग में बेरा कितना फतूर बड़ रहा है। गाड़ी की नू कह, गाड़ी ले ले गाड़ी। ये 15,000 सैलरी मेरी, कितना गाड़ी ले लूं माँ? घर के तो नू कह, मैं ले दूंगा थोड़े दिन पाछे। तो भागवान, ये 2 मिनट में बदल गया के तू? पीएफ निकलेगा जब किते के हम डाउन पेमेंट भर के ले आवांगे। बेटी, गाड़ी जिद ली जा करे, जिद घर में पैसे हो, और वो क्या करे, घणे पैर पसारै तो जाड्डा मर रहा करे सै। ए माँ, मन्नै तो लागै थारै तो पैसे होणे नहीं। ठीक है। किसी बात करे बेटी, माणसां तै अच्छे सैं पैसे। अच्छे हैं। जब कोई एक आधा चिरड़ा दिवाया है, कदे सूट दिवाया, याद आवै बार त्योहार है, सारे अपणे घर तै ल्याके पहरूं, कदे तो ल्याके दे दिया करो। अरे तो वह भी तो अपने हैं फिर, उन्हें दुआ दी तो क्या हो गया? अच्छा, फिर अपने उन देखा दी तो ये गाड़ी ल्या देंगे। बेटी, सवेरे सवेरे ड्यूटी पर जागा, मूड खराब नहीं करया करो सर। माँ, के बात सै भाई, समझा दे इसने। अर के मैंने वो रुपये दिए थे मन्नै, इसने सूट दुआ लिया अपणा नाम के। अलग अलग मानना है यार। रहण दे, मन्नै कोना चाहिए तेरे सूट। ठीक सै भागवान, मैं तो खामखा एक्सीडेंट हो जाएगा, जन जन कलेश ना करया कर। आंदे ए मेरा सिर फोड़ लिया कर। के बोलण लाग रहा है सवेरे सवेरे? सही बोला माँ, सही बोला है। बिटोड़ा में तो गोसे लिकड़े कहंदे तो बात मन्नै सुणी है, पर इसमें तो खितवा लिकड़ा है। जा, जा। हद होगी। वा कोई काम भी ना आंदी। तन्नै न्यू बेरा सै बेटी, सवेरे ड्यूटी पर जावे, मूड खराब हो जाए, बालक का दिमाग भी ना चाले। फिर कोड पर कहूँ, बात भी ना करूँ। तो ओडे पर बैठा है, कदे बैठा के राजी खुशी पूछे है के? शाम नै तो घर नै आवै सै, आ क्यों बाहर तै उडारी भर ले जा सै? खा के टिकड़े सो जा है, सांझ नै इसने के पड़ी है? शांति का ध्यान दे दे, किमे कोनी इसमें कलेह में। माँ, मैं किमे कोना कहंदी। भांड्या पाणी भी खारा हो जाया करे, ठीक सै? हो जाएगा, सुसरा होगा वो तो। ठीक सै, रोटी पो दी के? पो राखी है, सारे काम कर राखे हैं, पर किसे नै मेरा काम तो दिखदा ए कोना। बस थारे शौक पुगाए जाओ, थारे ऑर्डर पूरे करे जाओ। तो तेरे भी शौक पूरे, तू नहा धो ले। ए, मैं ले चलूंगी बाजार में। देख, तड़के ही गए थे खेत में, सारा खेत संभाले, क्योंकि फसल तो ठीक लाग रही। आ जा भागवान। आण नै के भागवान, बुआ कै जा रही थी, ढूंढ की कलेह कोनी मिटै नै। के बात होई, क्यां की कलेह होगी दोनों की? वाए बात सै, 15,000 रुपये मिलै सै, उसमें इसनै जहाज चाहिए, कित तै ल्या दे बता ये टिंगर जहाज? जहाज तो ब्यूत सिर आया करे, न्यू जहाज कोनी आया करे। न्यू कह सै मन्नै गाड़ी ल्याके द्यो। गाड़ी का 10 लाख रुपया लागे भागवान। इस बात का बेरा तो कोनी। ताता ना कुट्टे, माँ जीभ बळ जाएगी। अर फाले होंदे फूटेंगे फिर वह। जितनी सोड़ हो उतना पैर पसारना चाहिए। ना, सवेरे पहले छोरा ड्यूटी पर जा सै, सवेरे पहले इसका मुंड बार दे सै, के मतलब होया? कलेह अच्छी कोनी हो घर में बैठने, के नुकसान हो जा? रोड पर चाल सै। नारद पैदा हो रही सै घर में। स्याणा, बहू कोनी आ रही, नारद पैदा होगी या तो। के करां इसका? अर के असर पड़ेगा इन बालकां के ऊपर? उठ्या बीच कलेह, सुत्या बीच कलेह। भागवान, के इलाज सै कि ये कहे सुणो तो मानने कोनी अबू। आपकी बुद्धि की आपकी चलाओ सै। अर भागवान, मत कह के छिक लियो भाई, घर में कलेह अच्छी कोनी हो 24 घंटा की। ना, थाम ए कह के छिक लिए। दिन रात तोते की ढाल समझाऊं सूं, फिर कोनी समझ म्ह आंदी, उल्टी पैड़ी पढ़ रही सै। जणू बेरा नी के मिल जाएगा ये पैड़ी पढ़ण तै। मिले के तो? मैं न्यू कहूं सूं नुकसान तो सिवाय किमे ना सै। फिर इसके समझ में कोनी आवे या बात। अर वो छोरा भी दिखा, मन्ने तो मंदिर में तै आई थी जिद घरां ए हांडदा दिखा था। छोटू, ए गोलू। छोटू। बेरा ही नहीं। ओ छोटू, ए। के बालकां गेला तागे मणि करी राखे सै। आ जा, उरा आ जा बेटा। उरा बेटा। स्कूल में क्यां तै कोनी गया? छुट्टी आज की। आज क्यां की छुट्टी होगी? के मना दी तने? सेकंड सैटरडे है। खेलण कित जा रहे थे? मंदिर में जा रहे थे? हाँ। हमने तो न्यू बेरा नहीं है, सचरडे पचरडे के हों सैं, न्यू धरती पे बोझ जा रही सूं मैं तो। भागवान आजकल शुरू तै इंग्लिश पढ़ाई करण लग गया। पहले अपना तो क ख ग सिखाया करता। रख्या सै? क्यों, किमे ल्या के कोनी देंदा छोरा? मैं न्यू कहूं सूं टूटदा हो सै फल में, फिर भगवान जाणे वो कित जा सै। खाया कर तू, फ्रूट खा सै के? देवे जिद्दे तो खावे। सरोट इसी सै इसकी जामण ताईं। स्कूल में सै ना, बढ़िया नंबर ल्यावैगा ना, इब काल पिलसण आओगी तेरे दादा की, जिब पिलसण दूंगी पीसे, ठीक सै? 100 का चाहिए सै, 50 का? 50, 100। ओहो, देख ले, छांटे के कम क्या मांगा तो। ठीक सै। हाँ भाई, कम क्या मांगे भाई? नहा ले, देख किसी का हो रही सै। नहा ले। गर्मी कम है। अर बेटा कापी लेके रोटी खा ली के? हाँ, खा ली। हाँ, खा ली। किसे पूड़े खाए होंगे। मैं न्यू कहूं थी, उस बाला का तै बुलावे का फोन आ रहा सै, उसका छोरे का लगन आंदा होगा। जाइए तो। मैं के जा आऊं, आदमियां बुलावे सै, आ जाएगा मखा। मैं जा आऊं। लुगाइयां की तो भाई बात सै कोनी होगी, ना मेरे पै जाया जा, तने बेरा ही सै, मेरी कोई हिम्मत ना रही, इतना दूर घर पड़ा, तम तो साइकिल पे भी चले जाओगे। साइकिल के, पां ही चले जाऊंगा इतनी दूरी, खेत में तो आए नहीं किनारे सो करते। मैं तो एक बात कहूँ सूं करण के बाबू, ये पहलड़े आदमियां का क्यूकर बेड़ा पार होया था? जै पहले ये वाली आ जाए, तन्ने तो मैं गोली खाणी पड़े। भागवान, पहलड़ियां नै टेम कोनी लाग्या करदो, काम में फुर्सत कोनी लाग्या। 5 बजे उठ्या करदी, हाथ आली चाकी होया करदी, चून पीस्या करदी, हाथां छानी काट्या करदी। या बात तो ठीक हो। डांगर ढोर को, अरे दूध को, और ई बटन दबाओ सैं, पाणी भर ज्या सै, चाकी चलाओ सैं, चून पीस ज्या सै। पहले कपड़ा धोंदी लाग जांदा 5-5, 4-4 घंटा तो। हाँ। इब देख मशीन में गेर दी सै। हाँ, उसमें वो यार सै राबड़ी रे थोड़े से किम्मे हो। पहलड़ी लुगाई भी थी, अर जै ये वाली पहले चल जाए तो उननै तो राही में गोली खाणी पड़े, वो तो जिंदगी पार ना करे। गोली तो भागवान खाणी ही पड़े, इब के खां कोनी, बालक पेट पड़दे ही गोली लेण लाग जा। पहलड़ी गोली लिया करदी के, बालक ना हो इतना दवाई चाली जा भागवान। ठीक सही है, तो इन बातां में टेम कोनी सही। न्यू कर, जा लगन, वो लगन ले लेंगे, फिर के उड़ै धुकाएगा। अरे तैं के, मैं भी जाऊं, तड़कै मेरा कौन आओगा, मेरा भी तो पोते पोती सैं। तो बात न कौन होता हुआ? कोनी दिमाग रह रहा, छोड़ रखा इसने। सवेरे पहली नारद की बुट्टी हो रही सै या। कोई बात ना, घणी टेंशन ना ठाया कर। बेबे सुनीता। रामपाल? हाँ, हाँ, हाँ। राम राम भाई। राम राम, राम राम। अचानक न्यू क्यूकर, फोन फान भी ना करया तने? बस बेबे आ गया, आज न्यू है ना, उरे लोवै ड्यूटी आ गई थी मेरी। लोवै ड्यूटी आ गई थी? हाँ। भिवानी के? भिवानी की, भिवानी में ड्यूटी आ गई। हाँ रे। जिद्दे बिना बताए आ गया मैं। अर भिवानी तेरी ड्यूटी लाग गई, फोन करके भी ना बताई। हाँ, कदे बेबे पार्टी ना मांग ले। फिर न्यू बता भाई, सैलरी सुलरी कितनी दें आड़ै? ड्यूटी आज लागी सै बेबे। अच्छा। सैलरी बढ़िया सै। फिर भी कितनी? 25,000 रुपये सैलरी है। 25,000 रुपये? और भाई? और बढ़ जाएगी, 40,000 तक हो जाएगी। फिर तो तू ही ठीक सै, तेरी जिज्जत तो वो 15,000 पातड़ी ले है, वे घर खर्चा में चाल ज्या हैं, गुजारा तो कोनी हो रहा। पर न्यू कर ना भाई, मेरी भी बात कर लेनी किते। अच्छा। हाँ। बात तो ठीक है बेबे, तू भी पढ़ी लिखी सै, नौकरी कर लेगी तो किमे घर में सहारा हो जाएगा। जब तो कहूँ भाई, नौकरी कर लूंगी, कम से कम अपने खुद के शौक तो पूरे कर लूंगी, दूसरे टुकड़ां पर तो ना पड़ूंगी मैं। जीजे नै मौसी नै पूछ तो लियो पहले, कदे वो नाट जाए। उनतै के पूछणी है भाई, जब मैं कहण लाग रही रे, मन्नै नौकरी करणी है। अच्छा। बता, उनतै पूछ के करूंगी मैं? वो राजी तो होंगे ना? राजी क्यों होते? राजी तो होवेंगे, जब घर में रुपया होगा, कौन राजी ना हो भाई? बात तो ठीक है सै बेबे, न्यू सै ना, मैं बात कर लूंगा। उस कंपनी में तो बात कोनी बणै, उसके सारे एक कंपनी और सै, उसमें बात करवा देख भाई, इब लाला लीरी ना करे, ठीक सै? इब सच्ची सच्ची बता दे, तू भी नौकरी की बात करेगा या ना करे? कर दूंगा बेबे, मेरी जान पहचान का यार दोस्त लाग रहा है उरे। मेरे लिए नहीं बनेगी तो दूसरी बन जाएगी। पर एक बात सै, जीजा नै मौसी नै तो न्यू कहवांगे कि मेरे लिए कंपनी लाग रही सै, नहीं तो कारण उनतै बताण की जरूरत कोना, बस उनतै न्यू बताणी है अक भैया नौकरी लागणा चाहवै है, ठीक सै? ठीक सै। नौकरी की बात कर ली। जीजा कित जा रहा है? जा रहा किते, ड्यूटी पर जा रहा, और कित जा सकै है। अच्छा, अच्छा, अच्छा। ड्यूटी तै घर ना, घर तै ड्यूटी, बस तीसरा काम उस दौर सै। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै बेटा? हाँ, जमा तकड़े। अच्छा, न्यू किस तरह आणा होया अचानक ही? बस मौसी ड्यूटी आ गई उरे भिवानी है। अच्छा रे। रात ड्यूटी लागी सै। या तो बहुत अच्छी बात है, धन घड़ी धन भाग। और बस तो मिलता जुलता रहूंगा थारे तै। सही है। हाँ, ये चाय पाणी ना पिया, उरे खड़ी खड़ी लाग बस रही। माई बाय। जी बाय मौसी। अच्छा। और मौसी तकड़ी होगी ना? तकड़ी सूं भाई जी, ते तो भाजदी हांडूं सूं। अच्छा, और अच्छा, वो अच्छा। मेरे भाई नौकरी की बात करे है माँ मेरी। हाँ, हाँ, हाँ। नौकरी की बात करे? तो बेटे, एकली के बात करे थी, वो तो करण भी बतावैगा, घालै सै के ना घालै, उसके ऊपर को के थोड़ी। क्यों माँ, वो कौन है घालण आला? नौकरी मन्नै करनी तो मैं जाऊंगी ना। इब उसका 15,000 तै के होवै है, घर खर्चा ही चालै है। बेटी, माणस के ऊपर को होके कोई काम नहीं करया करै सै। फिर मैं सलाह लेणी जरूरी सै। फिर मैं उल्टा काम कोन करती माँ, गैर राह कोन चालती, भलाई करूँ हूँ। बेटी, जब माणस कमाण लाग रह्या तो लुगाई नै जरूरी सै बाहर हो हो, माणस कमावै ना, लाख 1.5 लाख रुपये कमावै ना, जो घर खर्चा चालण लाग रह्या है। तो मौसी, आजकल तो सारी करै नौकरी, के बड़ी बात होगी? छोरे में छोरी में कोई फर्क थोड़ी हो है। अच्छा, पढ़ी लिखी रही और कंप्यूटर मन्नै सीख राख्या, बता के काम आवैगा? जब नौकरी ना करूंगी तो के फायदा मेरा पढ़ण का? सही बात है। ये बुहारी पोता करण ती हूँ के बस? ये तो जिद्दी ना लगावे, करण कह दे तो चली जाइए। तो मौसी, मैं नाटदी तो कोन तन्नै। थारा घर में तो पीसे आवैंगे, थारा तो फायदा ही है। बेटा, मेरे कह्या तै के सै, छोरे की राजी सै ना, वो काम बणाएगा, देख। मैं लाग रह्या सूं, उस कंपनी में लगवा दूंगा और कोई दिक्कत वाली बात कोनी। अरे ठीक सै। भाई, मन्नै बात कर ली ना, तू कंपनी में बात कर ले बस। ठीक सै। काम मन्नै करना है, ठीक है? इन तै पूछ के कोना, एक बार बतानी है बस। ए तो चाय पाणी तो पिया दे, क्यों आंधी गल भाई इसका। चल, तू बैठ इतना, मैं आऊँ। तावली आ जाइए। बस आई, ये लत्ते सुखा आऊँ हूँ। इनकी सारियां की सलाह लेणी पड़ेगी। थम मेरे तै सलाह ल्यो, तन्नै किस चीज की जरूरत है, के ल्याणा है, के करणा है, कोई मतलब नहीं। इब न्यू सोचैं जाण बेना मैं के करण जाऊँ हूँ, घर तै बगाण जाऊँ हूँ, न्यू कोन्या के ले रुपये कमा के घर नै लेके आऊंगी। इस पर साइन करियो। के लिया है साइन करने? ज्वाइनिंग लेटर है यो मेरा। Joining letter? हाँ। क्यां का ज्वाइनिंग लेटर है? नौकरी करूंगी और क्यां का होया करै? पागल हो रही तू, नौकरी? क्यों? पागल आदमी करया करै के नौकरी? इसका मतलब तू पागल है? हैं? अरे तो घर में मर्द माणस कमाया करै, म्हारा रिवाज ना है या, बीरबानी घर तै बाहर जा। तो नौकरी लागणा, काम करणा भी रिवाज होया करै के? अक जब मुहूर्त लिकड़ेगा, जब बे काम करण चालेंगे। म्हारा तो आज तक किसे नै करया ना, पूरा भरया कुणबा में। या ही तो बात है, क्योंकि अनपढ़ कुणबा नी, क्योंकि नौकरी करण की सबकी बस की बात थोड़ी ना है। पर इब न्यू कुणबा के गैल चालोगे के? अक रीति रिवाज है के थारे चालती आण री, कोई लुगाई नौकरी ना लागी है, तो थम भी रीति रिवाज पूरी करणा चाहो हो। तेरे तै बाध पढ़ी लिखी आ रही है घर, कुणबा में म्हारा में, इसी बात ना है, पर के नाम नौकरी हम करवाणा ही नहीं चाहते, तो कुणबा के गैल चालणा जरूरी है? जब मैं नौकरी करूंगी तो करूंगी मैं। एक बार कुहा ले, चाहे लाख बार कुहा ले, इस पर साइन करने हैं तो कर दे, नहीं मैं अपने पापा की करवा लेऊंगी। अच्छा, तेरे पापा की साइन चल जाएंगी फिर? चल जाएंगे, पर किसे के तो चलेंगे। थमने इस घर में थारी चल लेगी। इसमें घर में चलने वाली कौन सी बात होगी? और के? 24 घंटे लड़ाई का मूड बना रहा है कर तू। लड़ाई का मूड बना तू रहा है। हाय माँ, यो नौकरी वाला के फंडा है यो? भाई, मैं तो नाट गई थी, मैं करण नै पूछ लिए, नौकरी छोरे को होंदी, तू बाहर जाके अच्छी बात रहेंगी, फिर इसका कोनी समझ में आवे। करांगे, यो घर बेच देंगे यार, ये क्या नाम, ये खेत सै ना, वो बेच देवांगे, तेरे सपने पूरे कर देंगे हम, पर नौकरी कोनी करवाऊं मैं, एक मैं नौकरी करूंगी तो करूंगी। एक बार कुहा होगा तो 10 बार और कुहा होगा। भाई, इसका भाई आया था और वो पोकी जा रहा था, के मणी इस तई। ए माँ, मेरे भाई तै कहण की कोई जरूरत कोना, कोई गलत शिक्षा कोन दे के गया, ठीक है? गलत ए सै बेटी, जिद यो नाटै सै, तू हाँ भरै सै, तो इस तै गलती और क्या होया करै? भागवान, एक बार सीधा दिमाग तै सोच के चाल तू, अपना कुणबा में क्यों मेरी बेइज्जती करवावै है? दिमाग तो कोनी बेटा, दिमाग मेरा ठीक सै, पर थम मेरे दिमाग नै सही रहण दोगे तो। वो भाभी राजू की बहू नौकरी लागी लुगी आई थी, उसकी भी नौकरी छुटवा दी। जिसकी सोच जिसी हो ना, वो सही बर्ताव करेगा, ठीक है? तू सबने बीच में मत लेके आवे, आपां नै अपना घर चलाणा है। बुझा दे यार आड़, जा लेण दे इसनै। नाक कटवाओगी माँ के तिया? नाक कटवाण की नौकरी कर लूंगी, नाक कटवा दूंगी मैं। नाक के कट जाएगी म्हारी तो। बेरा ना कुण सा पुराणा ख्यालां में जीण लाग रहे हैं, घर में नौकरी लाग जाएगी तो नाक कट जाएगी। नौकर नाम रोशन होगा कि फलाणा की बहू नौकरी लाग रही है, कमाण लाग रही है, कंधा का सहारा कंधा मिला के चलण लाग रही हूँ जब। एक तो शर्म तो कर ले, इतनी तो ना गूंजे, बाहर लोग भी सुणैं सैं। तन्नै तो फिर लोगां के बेरा कोनी जो इस घर में के चल रहा है, उन्हें भी तो बेरा का साइन करना है। कर दे, अरे कर दे, मेट दे कड़िया। मुंह ना फुलाण लाग रहा खड़ा खड़ा। मुंह तो तन्नै पिचका दिया, फुल्लेड़ा तो था इसका। ठीक सै, our new कोन बेरा और के के करके छोड़ ठीक सै, ले आऊं करके। नहीं, ठीक है। आदमी का गेल इतना पड़ी उड़ा अच्छी बात कोनी होंदी। के मेरा दिमाग में ज्ञान ना माँ, मेरे के सींग जाम रहे हैं, सही बात कहण लाग रही हूँ। तू भी उससे की सपोर्ट करण लाग रही है। मैं घर तै कोना गेर के आंदी। तो मन्नै कर दी सपोर्ट भाई, जा लेण दे, जी लेण दे तो हमने, ले लेण दे सुख का सांस। किम बात समझ में ना आ रही, किस घर में चल रहा के है, थम गलत हो या मैं ही गलत करण लाग रही हूँ। हो जाए राजी। राजी तो सूं ही। हाँ, भाई, ठीक सै। दिमाग में मेरे बाप ने पढ़ाई लिखाई हूँ, नू कोना कि झाड़ू पोछा करिए जाके ने। हाँ। ठीक है। हाँ, मैंने पढ़ाई लिखाई। झाड़ू पोछा तो मैं कर लूंगी, तू बाहर नौकरी कर। रोणा मत गेरो, राजी और होणा चाहिए। कोई ना, प्रसाद बांट। दुनिया की बहू लागा ना, दुनिया की सासू, दुनिया के आदमी ना, बेरा ना के के कर दे हैं, मार ले, मार ले, रोवे हैं, खून के आंसू रोण लाग रहे हैं, मन्ने भी गैल रुआवे हैं। भाई, जड़ा राड़ बुझे ना, उड़ा बुझा ले। राड़ तो माया तड़के की मैं सोच गई, तो सारे जेल में पैर पीटांगे। कोनी बुझण दे राड़ तो माया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, लागण दे नौकरी, कर लूंगी मैं, इबे मेरा टूट ना रहे, चलना सही पे। अरे, है कि मैं डिम्पल कर लेगी, कोई ना। ठीक। उसकी नौकरी छुटवा दूंगी। बेरा नी के करके दिखाओगी, 24 घंटे मैं न्यू कहूं सूं, नाक पर गुस्सा तो उगत है रस। आ गया के? आ गया भागवान, के करण लाग रही सै? बिल्ली आले दांत किए जा सै, के दिखण तन दिखदा कोनी? दिखत चक्कू तो कोन करया करे, सुई ले ले। सुई कमजोर सै, टूट जाएगी। ठीक है, हांडूंगी ल्यांदी फिर। तने बेरा सी महंगवाई कम है। क्यां तै लाल पीली हो रही तो? के लाल पीली हो रही सूं? और रामपाल आया था। अच्छा। न्यू कह सै अक बेबे, तू इतनी पढ़ी लिखी सै, घर नै के करे सै, नौकरी लाग जा। नौकरी के ऊपर खुसड़ बाज रहा, बोला लागूंगी, तेरी 15,000 रुपये में के हो सै? के बताऊं, नहीं समझ में आवत। कोई इलाज सै इस बात को? ये छोरे की ना मानना तो अपनी की मानना की? मैंने कुछ या किसे की ना मानती, बेरा ही कोनी के सै। अरे यो तो भीड़ा हो रहा सै, खोल लूंगी इसे। बहू के आगे तो भुसाल आ गयो। भुगतनी पड़ेगी। वो कहा करे, कपत्तर आ जा, कपत्तर जाम जा, वो भुगतना पड़या करे। ठीक है। और फिर एक बात और सै, इसके माँ बाबुआं ने भी के कहां, जिद खुद भाई ये सलाह दे के जाण लाग रहा सै। भागवान, वो भाई कोनी, पूरो उन्हीं को पेड़ सै, नू कोन कह, कैरा कुच्चा कुबड़ा अर सिर तो गंजा, उस तो बात करे जी हाथ में डंडा, लंगड़ा एक रंग फालतू हो सै। मैं न्यू कहूं सूं, छोरा राजी कोनी इसने बाहर काढ के न, फिर या बहू मान नहीं रही। न्यू कह सै, मैं नौकरी करूंगी और कोई ना करो। भागवान, छोरो बात तो ठीक कह सै, तू नू बता अपना कड़ुम्ब में कोई बहू जा सै के? कोई ना। देख, उसकी बहू लाग रही थी, वा हटा दी, लागी लुगी आई थी नौकरी, तो भी नू कह, घर की इज्जत बाहर नहीं जानी चाहिए, या तो घर की लक्ष्मी सै। ठीक कह सै, घर की लक्ष्मी की तो घर नै पूजा होया करे। एक काम कर लियो, गाड़ी गाड़ी करे सै या, तो मैं 1 किलो तो सरका की गाड़ी ले दूं। क्यां तै सरका देगा, सरकाने की नौबत ना आवे, अगली जाण लागी। ठीक सै। ना कहे सुनी मानना, जाण लागी। कोनी है किसे की धीरी ना धरे, या तो जागी तो जाएगी। अरे यो छोरो सै, यो किमे कर जागो, छो माए की। छोड़, लगन पै के दे के आई सै, मैं तो जिद्दे आ गई थी। लगन पर खूब कर गया, सुथरो काम कर गया। आजकल देने इनका तो ओड़े कोनी। और फिर न्यू कह दे सै, उसने के न्यारा दे दिया, दुनिया दे सै। अगला नाड़ तड़वा दे सै, और फिर वो दुनिया मंगा दे सै। के ऊपर लो आओ सै। वो कहा करे, बेटी, अगला बेटी दे दे ना, सब किमे दे दे सै। के कसर छोड़ दे सै। और फिर भी न्यू कहेंगे, के न्यारा ही दे दिया, काला सिर आला का धापे कोनी। आजकल लोग भातां में देण लग गया 10-10 लाख रुपया तो। काल परसों रामफल का कौन देगा 10 लाख रुपया? न्यू ए दे सै। कोई गिनती ही कोनी। जा री सै, करूँ मत किमे काम, के हो सै बैठी बैठी। कर ले भागवान। मेरे न काले चाप राखे सै, मन्ने उघाड़ा सिर पानी पी रख्या सै, बस की बात कोई बात नहीं। ये सै न, ये मैं का लिकड़ेंगा। के मैं का लिकड़ेंगा? जितना दुख, जितना दुख दे रख्या उतना। हाँ। ये तो बहू बहू करे थी, बहू आ जाएगी, मैं न्याल हो जाऊंगी। जे बहू बहू करूँ थी, हू हू करूँ। हाँ, तो फिर? ठीक सै। चा की घूंट ल्याणी सै, टिकड़े ल्याऊंगा लेके। ना मैं को टिकड़ा खाऊं, को भूख न घरी बनू जी दे। तो खेत ने भी संभाल लिया कर। इब खेत में जाऊंगा भागवान, आके किन खाऊंगा रोटी मैं। क्यों, गर्मी का मैं दो टिकड़े खा जाए, उसका सारा पानी पी लेगा। कोनी मना भूख ही, फिर आके ठीक सै, तो जा। आके न 1-1:30 बजे। अर जांदा है ना डंगरा ने खूंटे बदल जिए, कदे न घा मारया हो ना। वो मैं कर जाऊंगा छाया में। तो चाली सै। ना कर जाऊंगा छाया में घा मार। ठीक सै। ठीक सै। तन्ने अर मन्ने काले चाब राखिया के किसे के बस की बात सै। वो कहा करे, छोरा भीत बिचाला अर खोद बिचाला रहा सै, ना बोल्या तो मर गया, अर बोल गया तो मर गया, अर कह भी घणी सै, नकटी सै, बेर लागदी तो कोनी। अरे सुने, अरे कौन था यो? तन्ने के मतलब है, कोई हो? अरे मतलब क्यों ना? गाल में जुलूस काढण की कोई जरूरत ना है। हूँ। फिर घर आला है तो सिर पर चढ़ के नाचेगा, घर आला है तो। बाइक पर ही तो छोड़ के गया है। कौन है यो? तू घर ना चल। के है घर ना? आजा घर ना, घर ना चलूंगी। बता, ओड बड़ाई तो झाड़ू ले दिया और ओडे बड़ी सै माँ, न्यू बेरा सै। चल आजा, आगे ने। ये देख ले माँ, नौकरी करवाने के नतीजे। रे के बिजली पड़गी, बड़ बड़ करदे तो लिकड़े सो और बड़ बड़ करदे बड़गे। बाहर ना के दूसरे छोड़ के जा इसने भी। इब ये दिन भी देखने पड़ेंगे। और बोलूं तो बोले, तन्ने के मतलब सै? काम करण जा रही थी, ठीक है, उड़े तमाशे करण कोन जा रही थी, और लेट होगी, छोड़ गया तो के रांद कटगी? बेटी, इसमें रांद कटने वाली बात कोनी, एक तो ठंडा करके खा ले, ऊपर तो गर्मी, और फिर तेरा गुस्सा या नस पाट जाएगी और मन्ने मुश्किल हो जाएगी बुढ़ापे में। फिर माँ बेटा सुख शांति ते रह दिया करो, इतना ही जब डर लगा था हमने, अगर नस पाट जाएंगी, क्यों करया करो फिर इसे काम है? तो बेटी, मैं तो कम बोल्या करे। कम बोलण ना, मैं गलत बोलूं? और ये बात किस तरह करे तू? पढ़ी लिखी है तू? थम रहण दो, जब मैं सुख शांति। गवार की ढाल बोल। एक तो ना तमीज में तो खुद भी तमीज से बात करे। इज्जत करेगा ना तो इज्जत करवाओगा। अरे तेरे रुपये को चाहिए ना मन्ने ये। कौन देवे, कौन है फिर? बेटी जा। अपने शौक तो पूरे करूंगी मैं। एक कर ले। बाहर कोनी बगा के आऊं? एक कर ले देवी, हाथ जुड़वा ले जा। पहले ही दिन रोना पड़ रहा है। मेरा जी तो इसा करे है माँ, बुला के इसके घर क्यां नै, ऐसे तलाक दे दूं बस। मेरे सिर पर तो बात निकलने लाग रही है। भाई कौन सा वो लंगड़ी टांग आया था, वो तो इसने सिर पर चढ़ा के जा रहा सै। हाँ तो रह जाएगी उड़े। के कहवा है? तलाक की? हाँ। सोचूं मैं थी, तू चाहवा या था, तन्ने तो कोई मौका मिले, कोई बहाना मिले, पा गया ना तन्ने बहाना। तलाक लेना है, मैं खुद ही दे दूंगी तलाक, तैयार बैठी हूँ। तलाक तो मैं आज तै पहले ले लेंदा, मैं बालकां की सोचूं हूँ, ये छोरा क्यां के लागेगा? डटा कर। फिर थम रे पाल लियो फिर, जब मेरी जरूरत तो सै कोनी थमने। बेटा। मैं ले आऊंगी तलाक के कागज और ये बेटी अपना बेटे ने समझा ले। ये के बोलण लाग, डटेगा? माँ कितनी चुप रहेगी, कितनी चुप रहेगी, या कोनी बसावे या। माँ, कद ती चुप रहवांगे, यो तो उजड़ेगा आज नहीं तो कल। घर बसाण खातर बेटा जणा जणा के आगे हाथ जोड़ने पड़े सै, और उजड़दे हाणी तो 1 सेकंड लागे सै। बेटा मैं हाथ जोड़वा ले, पैर पकड़वा ले, ना कह्या कर किमे। हाय माँ, एक दूसरा का हाथ जोड़ के आप राजी हो ल्यां, हाँ, वा मानण की कोनी। भाई, हाथ जोड़न ते भी काम चाल जाए ना, तो भी ठीक सै। बोले क्या करे? के बतलाओ सो माँ बेटा? के ब्याह की बतलावां सां, ये रांडी रोणे सै, इस घर का कोनी सुधार होवे। या बहू तो नौकरी के जाण लागी, जमा तेल में गेर के तळण नै हो रही सै। 24 घंटे ये रख्या करो घर में, अच्छी बात रहेगी। ले। घर में अपने और के करां बाबू? तू नीची खींच ले बेटा। कितनी नीची? कुर्ता ने ठीक कर। आज तो बाहर ना आया, छोड़नी इसने, तड़के घर ने बिठा के भी चाय पाणी पियाओ गया। छोरे की बात ठीक सै, इब न्यू भी तो बताओ, था कौन? आज यो घर ने छोड़ के गया सै, तो कल नै यो घर ने भी आओगा। बताई कोनी के वो कौन थो? सिर पर चढ़ गई, सुधाए जूती है, न्यू मारण भाजे सै डंक। बोलो उसे ने मुंह में घाल सै। कोई इलाज कोनी भाई, घर बसाणा लक्षण तो सै कोनी। बाबू। अर आगे थारी मर्जी सै। मर्जी तो हो रही है, वा भी न्यूए चाहवै है और मैं भी न्यूए चाहूँ, बस तलाक के दे देंगे। हाँ, बस। या एक कसर रह रही थी, या बदनामी और करवा दे। तो और के करूँ बाबू, आंखें देखी माखी खाई जा के। अरे इस छोरा को कौन रोवादार सै, छोटा सा जिलप को। तो छोरे ने तो कोनी छोड़ूं बाबू मैं, ठीक है, अपना धोरा रखूंगा मैं। भाई, क्यों तलाक वाला काम करो, घर बसा लो सुथरी ढाल। अरे घर तो बसाओ कोनी ना, अगली ने गाड़ी चाहिए, अगली ने सपने पूरे करने हैं। गाड़ी ला दूंगा भाई, मैं ला दूंगा गाड़ी। तू कित्ते ला देगा बाबू? मेरा सिर फूटा है, मेरे ब्याज लगा, मन्ने बेरा है। और क्यों आज ती मेरे दादा ने बेचे थे किल्ले जो थम बेचोगे, और वो अपना ब्योंत नहीं। वो कह्या करे, किल्ले बेचण चाल पड़े, किल्ल्यां में दो चार खुड मिलाया करे सै। कौन बेचा करे किल्ले? किल्ले बेच दूंगा, किल्ले बेच दूंगा, बस एक रट्टा पकड़ रखे सै। कौन बुझावा के? तो किल्ले बेच के राड़ बुझाओगा के? कुंडी घेर ले किसे का। एक बात बता दूं, जब कुण डिग्गी ना, तो किल्ला डिगते देर नहीं लगेगी। इस बात का ज्ञान बेरा। आदत पड़गी ना जमीन के रुपया की, तो ये तड़के नौकरी भी छूट जाएगी। वो बात को मन्ने बेरो सै बेटा। हाँ, बस तो फिर बेरा, स्याणी बात करया कर बाबू तू। एक बेच दे न्यू का चढ़े तो दूसरी रोटी घाल ले, एक और सरका दे भाई। पाछे ते जमीन का वाडा लागे, वाडा टिया कोन करे यार। तो तन्ने इस बात का बेरा सै ना? बेरा है तो फिर इसी बात क्यों करो हो? बेची राजी सूं के, किमे कह किन किमे बुलाया। तो तन्ने मुंह में जिक्रा क्यों कर लिया? बस तेरा तो वैसे इब तो किल्ले सर जा, किल्ले ना होंदे तो क्या हमने बेचा है फिर? या तो तड़का जायज मांग लेगी, के मतलब होया? तो करांगे इनके घर क्या तो बात। लड़ाई बुझेगी। अरे बेटा जा, खा ले रोटी। अरे तू ना टेंशन करे यार सारी आने। डांगरां ने बदलिया था के? बदलिया ही, छोरन भी आधो बनाई। आधा आधा कोनी, इसने मार के मर गया, घोड़ी आ रही सै। घोड़ी आ रही, बदलिया डांगरां ने पानी पियाया। ठीक सै, तेरा नाम सुन लेगी तो और बड़ जी की बिछा देगी। रोटड़ी घाल के चल, आइए। बैठ जा इतना, मैं तो यो लत्ते करूं सोल सोल, आंधी है फेर वाई बात से बड़ी सै भीतर। कहीं गाबा भी कोन धोया, इसके ऑर्डर भी तो पूरे करने पड़ेंगे ना महारानी के। ये ससूत भी कटवाना पड़ेगा, को सुक्कन को साकन। माँ, तावली सोगी? हाय। रात में सोई कोना के? रात में तने बेरा है, गोली लेऊं सूं, गोडे हम बाहर है से, इन तो चल्या जान, नींद रात ना आंदी ने, भड़की जा से दिन रात, हाथ पैर कोई बोचनिया ने। मैं ड्यूटी पर जाऊं थी और ये सवेरे का मैंने काम कर दिया है और शाम का काम कर लिया, कदे मेरी बाट देखा है, आके भी घर का काम भी करूंगी, मशीन कोना, काम मेरे पे के होगा, या घर का करवा लो या नौकरी। हाय बेटी, एक बात पूछूं तने, म्हारे तो ये अरमान कोन थे, अक बेटी तू नौकरी कर ले, काम मैं कर लूंगी। माँ, मैं थारा अरमाना खातर काम ना करती, अपने खुद के अरमाना खातर करूँ हूँ। जो अपने शौक पूरे करने ना, खुद की कमाई तै करूंगी, ना कि तेरे बेटे की कमाई तै। तो बेटी, खुद के शौक पूरे करे ना, तो काम भी तन्ने करना पड़ेगा। मेरे तो अपना हक नहीं, अपने बाटा का होया करे, वो काम मैं कर जाऊं हूँ। सवेरे नहीं रोटी सब्जी और झाड़ू पोछा सारा काम कर दिया है, इब शाम का तो कर लेगी। इतने तो हाथ गोडे चल रहे हैं हमारे, टूटे थोड़ी ना है। अब तू बुढ़ी होगी। बेटी तो कह्या करे, काम तो माड़ा ना होया करे, आदमी कळ्या तो माड़्या होया करे, अर वा कळ्या इस घर में पैदा करे राखी सै। कळे कौन करे है? एक बार मन्ने नू बता दे शांति ते, है ना, मैं आऊँ ना शाम नै, मन्नै बता दिए, अक कलेश इस घर में किस वजह तै होण लाग री है, कौन करै है? अच्छा। कलेश मैं कोनी करदी, कलेश तेरा जाम करै है, उसनै समझा ले। जब थारे दोनों माँ बेट्यां समझ में आ जाएगी ना अक मैं सही हूँ, उस दिन तो यो घर बस ए जागा। बेटी, तेरे मन में फर्क हो रह्या सै, अर तेरी सोच नै बदल ले। छोरा गलत कोनी कह, जगह जगह ये कांड हो सै। अरे 1 मिनट लागेगी, घर की इज्जत चली जागी तो म्हारे धोरै बच के जागा? दुनिया ही खत्म हो जा, जब इतनी सोचण लाग जावांगे तो, जब तो लुगाई घर तै बाहर ही ना लिकड़ेगी। मम्मी, मेरी आंटी आली चीज लेगी। हाँ, ठीक है, ले आऊंगी मैं। जा पढ़ ले। ट्यूशन वाली की फीस? हाँ, फीस भी दे दूंगी शाम में। सारे काम कर देगी बेटा, इसके खुद के अरमान पूरे हो जाए। मैं ये करूंगी, जब ट्यूशन की फीस ना दे सकता वो। काम तो अर तू हिसाब लगा ले ना, ट्यूशन की फीस 2 महीने की हो रही है, दी है? हाँ बेटी, इब तड़कै तू न्यू भी कहेगी भैंस नाटेगी जी, दूध भी बाहर तै बंधवावे, वो भी न्यू कह दी मैं देऊं सूं। फिर दे दूंगी फिर मैं। तेरे बेटे तै दो गुणा ज्यादा कमाऊं। तो इसे के लाख 2 लाख कमाओ सै। तेरे बेटे तै दो गुणा ज्यादा कमाऊं हूँ, जिसमें अपना घर खर्चा भी चला सकूं हूँ और अपने शौक भी पूरे कर सकूं हूँ। बेटी, एक बात बता दूं तन्नै, लुगाइयां की कमाई तै घर बसदे हो ना, तो आदमियां नै कोई ना पूछे। आदमी चाहे 100 कमांदा हो अर लुगाई चाहे 500 कमांदी हो, तो भी बरकत ना होया करे। या सोच काढ़ ले तेरी दिमाग में तै। यही तो सोच थम बदलो नी माँ। जब आदमी 100 रुपये लेके आवे, उसमें बरकत है, क्योंकि आदमी के कोई खर्चे ना होते, और लुगाई 500 रुपये ले आवे ना, तो 400 रुपये खर्चे हैं उसके। तो नू देख लो, मैं अपने खर्चे तो थारे पर ना मांगती, अपने खर्चा तो काढूंगी मैं। हाँ, या तन्नै छोटे मुंह तै कह दी, अक आदमी के कोई खर्चे कोनी होंदे, आदमियां के भी शौक हो सै। क्यों? वो अपने शौक नै दबाई राखे सै, अपने परिवार की खातर, अपने बालकां की खातर। फिर क्यों दबावे? जरूरी थोड़ी ना तो परिवार भी चलाओ, परिवार के साथ में अपने शौक भी तो पूरे करो। लुगाई ना देखे, लुगाई आज लिपण पोतण पर चली गई, आज फलाणा सूट आ गया, वो लेण चली गई। शौक तो बेटी आदमियां के भी हो सै, फिर वो अपनी छुपाई राखे सै। के कोनी चाहवे, जी करे वा चीज खा सके है। क्यां की खातर? अपने बालकां की खातर। अक ना, मेरे बालक भूखे ना रह जा, पेट भर के सोवे। हाय माँ, ये इतने बड़े बड़े भाषण दे दिए हैं। मैं तो नू बताण आई थी कि माँ, मैं ड्यूटी पर जाऊं हूँ, उड़ै जाके काम कर लूंगी आराम तै, पर काम मन्नै लागता कोनी कि आज मेरे पर काम होगा, क्योंकि आधा सर में दर्द तो तन्नै आड़ै ही कर दिया। जाऊं इब। ना जाओ। दो चार और भाषण देणे हो तो दे सकै, सांझ नै ना सुणूं फिर आके मैं। तेरा सिर में दर्द हो गया तो ले चार गोली बना के दे दूं। वो तो शाम नै बना दिए माँ, और शाम नै रोटी बनाई पाइए माँ, मेरे पर ना बनेगी। हाँ बेटी, आओगी नहीं तो ना बेड पे भी धरी पाऊंगी, आंदे खा के सो जाइए। हे भगवान, कौन जन्म के खोटे करे थे, बेरा ही कोनी। या तो मुश्किल जीण देगी, अर एक फतूर और चढ़ गया, तलाक लेवेगी। मूल ना माने, मुंह में तै काढ दी तो काढ ए दी। इसकी बात नै कौन पलट दे? माँ। डिम्पल। के बात, बाहर क्यों बैठी है? बेटी, बाहर तो बैठी सूं ना, कोई दिन में गाल में खट पाओगी। के बात है? आंगन में तो सूं। तो के बात होगी, माड़ी माड़ी बोलण लाग रही है? भाभी नै किमे कह दी के? ना ए, तेरी भाभी के किमे कह सके सै? गई सै, मिली कोनी के तन्नै? ना, मन्नै तो ना देखी। कोसी और गली में गई होगी, के आ गया होगा उसका कोई बॉस, ले गया होगा बिठा के नै। बॉस? ए वो घर तै लेके जाया करे के? घर तै लेके जा सै, अर घरां ए छोड़ के जा सै। अर मैं न्यू कहूँ सूं, करण इतना रोले करे सै, अक या नहीं जानी चाहिए। तेरे भाई के ऊपर को नौकरी करे सै या लुगाई। एक ना मान रही छोरे की। हाँ, जो छोरे की नहीं मान रही, तो या हमने के समझे सै, हमने तो बैठ का बथुआ भी ना समझ रही। वो तो मन्नै बेरा सै भाई की मान्नै तो कोनी, पर फिर कर लेण दो नौकरी, ना मानती तो फिर न्यू किसे किसे गेल बैठ के जागी तो क्यूकर पार पड़ेगी, बेइज्जती हो जाएगी अपनी तो। इसनै बेरा सै इज्जत के सै अर बेइज्जती के सै, या किमे ना समझ रही। इसनै तो खांड भा एक लगा रख्या सै। मेरे तो इसी राड़ रहण लागी सै घर में, सिर सै यो फूटे सै अर गोडे सै ये टूट गए। तो तन्नै फोन करके भी ना बताई? के बताऊं थी बेटी, मन्नै तो सोच हो ही रही सै, मैं क्यों छोरी नै भी टेंशन करी। अर इब तो बात तलाक ताईं पहुंच गई। तलाक ताईं? तलाक ताईं। क्यों? इसी के लड़ाई रहण लागी जो तलाक लेणा पड़ जाएगा इन्नै? न्यू कह सै मन्नै ना रहणा, गाड़ी के अरमान सै, महारानी गाड़ी में बैठेगी, गाड़ी में उड़ेगी आपे आप। तो कह देती, अक इब तो तू कमाण लागी, इकट्ठे कर ले अर ले लिए गाड़ी, इसमें तलाक लेण की कौन सी बात होगी? अर वो भी ऊपर तै होके नौकरी करण लाग रही है। जिबे तो जीण ना दे रही, बिना नौकरी कोनी जीण देती। इब तो जाओ सै बैग टांग के, बोल्या रोटी पो लिए, यो काम भी न्यू कर लिए, मेरे पर ना बनेगा के, न्यू तो सुणा के जा सै, जणे इसकी जिठानी सूं मैं, सासू का तो बीज भी ना समझ रही। ये तो कहण कहण के न्यू थोड़ी ना तलाक होया करे, बालक रह उनके। बेटी, बेसक बालक हों, छोरे की जिंदगी खराब करेगी। गेला कर दी तेरे भाई की, अर गेला ही रेंगटे की। देखी जागी किस बड़ ऊँट बैठेगा। ए माँ, समझावांगे, चिंता ना करया कर तू। बोल ना जाइए, जबान टूट रही सै, एक बार बोलेगी तो ना चार बोल के पैंडा छोड़ेगी। कोई ना बोल। और मेरा जी बळेगा, मैं फिर ना कही तो मरगी, और कह दूंगी तो मरगी। तो कोई बात ना, कह लेगी, सुन लेंगे। ए न्यू बता, तेरे सासू ससुरे ठीक सै के? हाँ, म्हारा तो सब ठीक सै। तो कै दिन घाली सै? मैं तो खड़ी खड़ी आई हूँ। हाँ, यो तो मन्नै बेरा, तेरे बाबू भी आ गया ले। ले परे नै हो। नींद कढेगा। तो उठै बैठ जाएगा। ठीक सै बेटी? हाँ बाबू, ठीक सूं। तो तू परे नै हो ले, किमे ना होंदा। बेटी तो ठीक सै। के रांडी रोणा होती माँ? बस बता दे भी सन के रांडी रोणा। बाबू, घर नै कोन रहंदे के थम, थमने ना बेरा के? ए, घर नै रहूं सूं भाई, मैं किते कोन जाऊं, खेत में जाया करूं। अर घर नै के रहूं भाई, घर नै 24 घंटा ही कांई सै। न्यू सुकोबर पांडो छूट जा, खेत कानी चले जाऊं तो। बेरा सै के, के कह के गई सै? रोटी पोई पाइए, शाम की रोटी ना पुए। मेरा तो दिमाग तन्ने खराब कर दिया, इब आगे जाके के काम करूंगी? करेगी क्या ना, तेरे तो बॉस हैं, छोड़ जाएंगे अर ले जाएंगे। कोई इलाज सै इस बात को? ना, इलाज के सै? तेरे धणी चलावणो चाहे। ए माँ, कहना चालणो पड़ेगो। देख, मेरी बात सुन। भाभी ने कह दी, काम तो तन्ने भी करना पड़ेगा। जद वा कह सै तो सुन लिया कर, राजी बोल लिया कर, कलेश ना होगा। हाँ बेटी, और तो छोड़, तेरे सासू ससुरा ठीक सै के? हाँ बाबू, म्हारा तो सब ठीक सै। परिवार में ठीक ठाक होगा? सब ठीक सै, मैं तो थारा ही बेरा लेण आई थी। कई दिन हो गए थे, मैं कह ले मिल आऊं। माँ, मैं तन्ने फेर कहूँ सूं, थोड़े दिन नीची खींच ले। कोई ना, या भी तेरी बालक सै, अर समझावांगे, मान जाएगी। टेम काढणा सीखो। पहले बेटी आई ना, बाहरले पड़ोसियां नू कोन बेरा पाट्या करता, इसके घर में बहू आ रही सै अक ना। अर इब लोग छत पे चढ़ चढ़ के तमाशे देखण सै। कितने ही दिन चुप रहूं, पैंड्या का पाणी भी खारा हो गया। माँ, घणी वार होगी बैठ के बात करते करते, टाइम का बेरा ही ना पाट्या। अरे मैं चालूं सूं। किमे चाह पाणी प्याई सै कोन छोरी ने? चाह के, उरे तो आई थी, इब गई, इसा के तकाजा लाग रहा बेटी? ए माँ, मैं घर नै थोड़ी देर की कह के आई थी, अर उरे किमे काम आई थी, फेर आऊंगी मैं तसल्ली तै फुर्सत में। अर तू थोड़ी ध्यान राखिए घर का। बेटी, जाणू सूं, के बोलण लाग रही सै। बाबू इतने ना देवे घणे सै। ले ले, ले ले, चाह पिया ने, पाणी पिया ने को, रोटी ने को टुक्का। तो मेरा ही घर सै। कोई ना, घाल ले। कदे भी आ जाऊंगी, तू भी गैल पड़ी रह है। अपना तो ध्यान राखती कोनी, अर मेरी चाह पाणी की लाग रही तने। Our new ना करया कर माड़ा मन, सब किमे ठीक हो जाएगा। हैं? ऊपर आला देखण लाग रहा है ना। के देखेगा यो बाबा, किमे कोन देखता। तड़के रोण लागूं, सांझ हो जा सै। देख, क्यूकर करण लाग रही है, तने दो आंगल का बालक ना दिखता, के असर पड़ेगा उस पे? क्यों भी छोरी का कच्चा मन करण लाग रही सै तू। किमे कोन कर। ठीक सै बाबू, घर का ध्यान रखा करो। रखां बेटी। पीछे पीछे फोन कर दिए, ठीक सै। राम रूमी दी तेरे सासू ससुरा ने। ठीक सै बाबू। अर माँ, फोन करदी रह कर, तू तो फोन ना करती मेरे धोरे। हाँ, मेरे धोरे तो बेटी पूरे दे राखे सै। बेटी पूछे बा फोन कर दिए। ठीक सै बाबू। चल। फेर आऊंगी मैं। ठीक सै। अब नू ना करया कर तू। ठीक सै। अरे, दिखा दांद आगे तेरे ये। आडे आगे, हलाई जाते इनने। हैं? आ गई? दिखती कोना, दिखना भी बंद होगी के मैं? दिख तो गई, पर ये कोई टेम है तेरा आण का? काम था। के काम था? इतना काम था के 9-9 बजे आओगी के तू? हैं? टेम देख ले। टेम देख लिया मैंने, लेट होगी जब। अरे ड्यूटी तेरी 8 घंटे तो होगी, और कौन सी क्लास लगाओ तू? इसमें क्लास लगाने की कौन सी बात होगी? ये बार बार भूकूंगे, जब लेट होगी तो होगी। लेट होगी ना तो अपने कागज तैयार कर ले, बता दी तेरे ते। इस घर में यो चाले कोनी। इस घर में तो नू ही चालेगा, रहूंगी तो। और रही बात कागजा की, अगर तेरा ही घणा ज्यादा शौक चढ़ रहा नी, एक तलाक ले लियो, मैं तलाक ले लियो, तो इब्बे ले ले बेशक। के तलाक तलाक लगा रखा है, घणा शौक हो रहा नी तलाक लेने का, अर घणी जल्दी हो रही है, तो बेशक काल लेंदा, आज ले ले चाहे, चाल। शौक तेरा चढ़ रहा है, कागज तू तैयार करवा ले, और कमी तेरे में है, मेरे में कोनी। कमी मेरे में कोना, कमी तेरी सोच में है, या गंदी सोच ले रहा ना, या काढ दे, रहण दे तू। अच्छा। किमे ना धरा इन बातां में, घर उजड़ जाया करे। और अच्छा भला कमाण लाग रही, अच्छा भला तू कमाण लाग रहा है। मन्ने तेरी कमाई की जरूरत ना है। हाय बात समझ, 70 बार समझा ली तू। के समझा ली? ना जरूरत तो रहण दे फिर, जरूरत मेरी भी कोना, मेरी भी कोना तने, कमाई तो बहुत दूर की बात है। अपने ने करवा ले कागज। हाँ, मैं करवा लूंगी, तड़का मैं करवा लूंगी। तेरा घर सै ना? हाँ, घर सै मेरा। हाँ, घर सै ना, अपने घर ने चली जाइए। हाँ, चली जाऊंगी। ठीक है, कागज मैं भिजवा दूंगा तेरे धोरे, तेरे धोरे ना बनते हो। मैं लेके आ जाऊंगी। हाँ, बस तो फिर ठीक सै। तू राजी रहिए। हाँ, ठीक सै। पर यो है ना, मेरे धोरे रहेगा, या बता दी तेरे ते। तेरे धोरे क्यों रहेगा? मेरे धोरे रहेगा। किस धोरे रहेगा? तेरे धोरे। छोड़ दे छोरे ने। क्यों? छोरा मेरा है। तेरा एकला का छोरा? अपना काम कर। छोरा ने छोड़ दे। अपना काम कर, चल जा। और तड़के अपना काम तो करने लाग रही हूँ मैं। इस घर में ना दिखना चाहिए, या बता दी तेरे ते। इतनी लेट लेट आओ ना, और ये चीज कत्ती पसंद कोनी, या बता दी तेरे ते। इस दिमाग में के भरया है? यो घास भरया है ना, यो काढ दे। किमे ना धरया। अपना काम कर, जा। तब नो ले। चल बेटा। घर छोड़ के नै इब राजी रह लिए, ठीक सै, अर राजी राखिए तेरी माँ नै भी अर अपणे छोरे नै भी। हाँ, ठीक सै, म्हारी टेंशन ना ले तू, तू अपणा रास्ता देख। मैं देख ल्यूँगी, मन्नै देख लिया अपणा रास्ता। हाँ, जा, तन्नै यो घर उजाड़ना था अर वो उजाड़ दिया। मन्नै उजाड़ना ना था, तन्नै उजड़वाया है। ठीक, इब तू खुश रह लिए इस घर में। अर इब इस घर में मन्नै दोबारा आणा है 8 बजे आइए, चाहे 9 बजे आइए, कै बजे आइए, अर आइए चाहे ना आइए। तेरी भी तो भड़कना रहवैगी ना, कौण 8 बजे आवैगा, कौण 9 बजे आवैगा, कौण कित जावै है, कौण छोड़ के जावै है। ठीक है, हाँ, चली जाऊंगी, रह लिए अपणा खुश तू ही। ये नौकरी कोनी, ये मेरे घर की बर्बादी थी। ठीक सै, रह लिए खुशी खुशी, ले आइए गाड़ी। काफी टाइम हो गया, तो आई ना सुनीता, ऑफिस में लेट होने लाग रहे हैं। शराब? हाँ, क्या बात है, लेट क्यां होई? चल जल्दी चलां, बैठ जल्दी बैठ। चला तो गया सर, पर मन्नै आप तै कुछ जरूरी बात करनी थी। क्या बात, सैलरी कम है कुछ? ना सर, इसी तो कोई बात कोनी। तो? बस कोई पर्सनल बात करनी थी। चल बताओ। वो मैं न्यू कहूँ थी कि मैं आपनै पसंद करूँ हूँ। पसंद करो? या तो बहुत अच्छी बात है। मैं भी आपनै पसंद करूँ बहुत ज्यादा। तो सर, मैं न्यू कहूँ थी कि मैं आपसे शादी करना चाहूँ हूँ। शादी? हाँ। देख, आपनै पता है, मेरी शादी हो रही है और दो बालक भी हैं मेरे, और मन्नै तो इतना बेरा है, एक बालक तेरा भी है। पर सर, मैं सब कुछ खत्म करके आ गई, क्योंकि मैंने तलाक ले लिया उड़ै तै। पागल है के? छोटी छोटी बात घरां होंदी रहा करै, इसलिए मतलब तलाक ना होया करता। छोटी बात कोना सर, बहुत बड़ी बात हो रही है, क्योंकि मेरा घरआला नी मेरे पर शक करे है कि कई बार आप भी छोड़न आए होने, तो भी उसने शक करया कि कौण हर कौण छोड़ के जावै है, क्योंकि जिस आदमी का दिमाग में फितूर बड़ रहा हो नी, वो क्या करे, शक की कोई ना दवाई ना होती, तो उस आदमी का दिमाग में शक बड़ रहा है। देख सुनीता, देख, उसका अगर मन में शक है ना, तो उस शक नै क्लियर कर कि बता, वो सिर्फ मेरा बॉस है, ऐसा कुछ नहीं है, मैं छोड़ण आऊँ तो। और एक बात और देख, मैं थारे गेल थोड़ा बहुत हंस बोल लूँ हूँ, थारा बॉस हूँ, तो इसका मतलब यो कोनी कि मैं किसी की भाण बेटी पे गलत नजर डालूँ हूँ। मेरे खातर ताम ही भाण और बेटियां बराबर हो। जो उम्र में मेरे तै बड्डी हैं ऑफिस में, वो मन्नै माँ समान समझूँ हूँ, और ताम ही तो भाण समझूँ हूँ ताम ही तो। हैं? और देख सुनीता, ये मेरी बात तो ध्यान तै सुन, तेरे हस्बैंड तै जाके बात कर, उसनै समझा, और जो तलाक का तन्नै फैसला लिया है ना, इसनै छोड़ दे। आदमी हो रहमदिल, वो मान भी जाएगा। अर रही बात तेरी सासू की और तेरे ससुरे की, वो बहुत समझदार बंदे हैं, उन्नै जाणू हूँ मैं, वो भी मान जाएंगे। छोटी छोटी बातां पे तलाक नहीं लिया जाता। सर, आप तो न्यू कहण लाग रहे हो कि रहमदिल के हो हैं, रहमदिल के होते ना तो तलाक तक नौबत कोनी आवै। अर रही बात वो मानण की, पर जिंदगी में ना मानै, क्योंकि न्यू बताओ कि मैंने नौकरी करके कौन सा गलत काम कर दिया? मैं नौकरी तो करूँ हूँ, 2 रुपये घर नै तो लेके जाऊँ हूँ, कोई गलत रास्ता थोड़ी चालण लाग रही हूँ। दिमाग का फितूर कदे ना लिकड़ सकता। कोई बात ना सुनीता, तू आराम तै घर जा, 2-4 दिन की छुट्टी ले ले, फिर आ जी तू नौकरी पे। और रही बात नौकरी की, तो छोरियां नौकरी करनी चाहिए, कब तक चार दीवारी में बंद रहेंगी? तन्नै पता है ना कि अपनी कंपनी में 70% एम्प्लॉय छोरी हैं। फिर उननै तो ना बेरा, वा तो न्यू चाहवै ना कि चार दीवारी में रहवै, कि म्हारा है ना पूरा कुणबा में कितनी बहू आ रही पढ़ी लिखी, कोई भी बाहर नौकरी करण कोनी जाती। जो बहू ना नौकरी करण जावै ना, वा की नाक कटवाण जावै है। उनका दिमाग यो है, या सोच है उनकी। उनकी सोच मैं क्यूकर बदलूं? कोई बात कोनी, तेरे परिवार तै मैं भी बात कर लूंगा। अगर जरा मेरी जरूरत पड़े ना, तो मेरे तै फोन कर दिए, मैं अपने आप आ जाऊंगा और मैं खुद समझाऊंगा। और ये बात तू उन्नै खुद समझा कि दुनिया चांद पर जा ली आज के दिन। ठीक है सर, अगर आप या बात कहण लाग रहे हो तो मैं एक बार उल्टी जाऊंगी घर नै, उन्हें समझाण की कोशिश करूंगी, समझ गए तो ठीक है, नहीं तो सर फिर मेरा बस की बात ना है, जो होगा ना वो देखी जागी। कोई बात अगर मेरी जिंदगी में न्यू लिख रहा होगा ना कि रोड़ा लिख राख्या है, जिब किस्मत खराब हो ना, उसने भगवान भी ना बदल सकता फिर तो। किस्मत है, बणाई बण्या करे, कोई दिक्कत कोनी, तेरे साथ में खड़ा हूँ, बता दिया ना, जरा भी तन्ने सपोर्ट की जरूरत हो, मैं अपने आप आ जाऊंगा। सोची तो सर मन्ने किस्मत बणाण की थी, पर न्यू ना बेरा था कि किस्मत बणाण के चक्कर में मेरी किस्मत बिगड़ जाएगी, कि इस मोड़ तक आ जाऊंगी कि मैं फैसला लेणा, मन्ने बेरा कि मेरे दो आंगल का छोरा है, उसने मैं छोड़ के आई हूँ। एक माँ नै बेरा हो कि अपनी औलाद तै दूर जाणा कितना मुश्किल हो है, वो मन्ने ही बेरा है। मैं क्यों बस खुद नै संभाल, देख, रो मत, मेरा भी जी कायल हो जाएगा, हैं? और यार, तलाक तो इसी चीज हो है, तलाक लेवां घर आला घर आली हैं, किसे उसमें बालक सैं। ठीक है सर, मैं एक बार घर नै जाके बात करूँ और मैं फोन करूँ तो फोन उठा लियो, एक बार आ जाइयो घर नै जरूर। हाँ, बिल्कुल, मैं तेरे हस्बैंड ते, तेरे सासू ससुरा ते पर्सनली भी मिलूंगा एक बार, हैं? ठीक है सर। चल ठीक है, मैं जाऊँ और 2 दिन की छुट्टी ले ले तू, हाँ? ठीक है सर। देख, नाम सिर्फ तीन अक्षर का है, तलाक, और कितने बड़े बड़े घर हैं। हाँ रे करण। हाँ माँ। भाई, आज वा आई कोनी सै, इसा के कह दिया तन्ने? वा के, आण खातर गई थी माँ। के बोलण लाग रहा सै? वा लेगी अपने कपड़े कुपड़े सब पैक करके, अर न्यूए कहेगी कि तो कागज भेजूंगी। कर दी सुना आप आली, है ना? कर दी तो ठीक सै माँ, शांति है घर में। ना रे, ठीक हो गया। के शांति सै? वो रोणा पीटणा पहली कर वो ही सै। हाँ, करी नौकरी के गेल पड़ी थी, गाड़ी के गेल पड़ी थी, ठीक सै, अपने कर लेगी सपने पूरे। करण। नमस्ते। भाई, राम राम। ठीक है। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। थम किस तरह अचानक आए? अचानक के, मैं तो खुशखबरी देण आया हूँ आपने। आपकी बेबे नौकरी लाग गई। नौकरी? हाँ भाई, पढ़ लिख तो रही थी, अर इस दिन की तो मैं बाट देखूं थी, अक इनके बराबर का सारा लगाऊं। के बात, तन्ने खुशी कोनी हुई? आए, नौकरी तो ये करे ना थे, बढ़िया काम चल रहा था। तू के हो गया भाई? अर जितना मिला उतना है थोड़ा। अर भगवान ने सुण ली। माँ देख भाई क्यूकर मुंह लटका रहा है। भाई तो बेबे, ले मैं बता दूंगी, भाई की तो या सोच सै, हाँ, घर की औरत बाहर नहीं जाणी चाहिए। यो अपणी सोच नै ना पलट रहा। भाई, जमाना बदल गया, घणा एडवांस हो रहा है, अर जमाना के साथ ना चालांगे ना तो पीछे रह जावांगे। अर या तेरी छोटी सोच सै, इसने बदल दे। हाँ बेबे, मेरी सोच कोनी है, या तो पूरे गाम की, जितने गाम है ना, गाम की या सोच सै। उनने कदे बाहर जाके देख्या कोनी ना भाभी। अर तू न्यू कह था या तो गई। हाँ, तो या जाण खातर गई थी, अर किस तरह घर दिख गया तन्ने भी? क्यों, भाभी का घर सै, उरे ना रहेगी तो कित रहेगी? या तो बेबे तलाक के कागज बनवाण गई थी, ले आइयो कागज, ले साइन कर दूं मैं। के बोलण लाग रहा सै? मन्ने कोनी लेणा तलाक। क्यों, किस तरह मन बदल गया इब तेरा? तन्ने तो गाड़ी घोड़े चाहिए थे, तन्ने नौकरी, तू तो बहुत बड़े बड़े सपने थे तेरे तो। भाई, भाभी की भी सुण लेगा, अर किमे अच्छा ही कहती होगी या। अर ठीक कहे भाभी, तलाक के न्यू ही लिया जा है, अर सात फेरे ले राखे हैं, सात जन्मां का वचन ले राखे, न्यू ही थोड़ी टूटेगा। तो डिम्पल, अपणा भाई नै भी तो समझा दे कि जो लुगाई घर तै बाहर जावै काम करणा, वा गलत होवै के? एक बार तो बता दो मन्ने। बाबू, मैं ठीक सूं, अर इब्बे आई सूं। ठीक सूं। जो दोनों माँ बेटा की सोच है नी, वा दोनों की गलत है। के या बाहर जावै है, नाक कटवा दी इसने, नौकरी लाग गई। मानूं कि मेरे सपने थे, अक मैं न्यू चाहूँ थी कि चल ले मैं गाड़ी ले आऊँ, तो मन्ने के गलत सोची थी? ना भाभी, तन्ने किमे गलत ना सोच्या। अर ले, एक खबर मैं और सुणा दूँ, इब मैं भी नौकरी लाग गई हूँ। अर देखो, इनने तो कोई एतराज कोनी, मैं नौकरी करूँ हूँ तो फिर तो मैं भी गलत हुई ना, घर तै बाहर तो मन्ने भी जाणा पड़ेगा। इसमें एतराज क्या होता है? इसमें तो बढ़िया बात और है, दोनों जने काम करांगे, दोनों कमावांगे। और आगे बालकां के काम आवेंगे रुपये। अरे भाई, इब बदल ले खुद ने भी। अरे के होया? भाभी के तन्ने बताती कोनी किसे गेल जावे सै तो? तन्ने तो सारा बेरा ने, कद लिकड़े है, कद घर ने बड़े है, फिर के कमी रहगी तो? सही कह रहे बेटी डिम्पल, किते न किते मेरी सोच में कमी थी, जो मैं गलत सोचूं था। अरे भाई, लोग लुगाई का रिश्ता तो विश्वास का हो है, हैं? जब विश्वास ही ना होगा, तो फिर रिश्ता कित रहेगा? हाय, या गाम की सोच ने मेरी सोच बदल दी। हाँ, ठीक सै, मेरे तो गलती हुई है, मन्ने नाटता कोनी। अरे सुण भाई, तेरी या एतराज थी ना बात, अक भाई या किसे गेल जा सै, तो कोई बात ना भाभी, आज तो तू खुद की गाड़ी में जाया करिए। खुद की गाड़ी? और के? गाड़ी? हाँ, दियो चाबी। अरे भाभी, आज पाछे तू खुद की गाड़ी में जाया करिए, जित भी जाणा हो। यो मेरा एक सपना था कि मेरी खुद की गाड़ी होवे, क्योंकि सब जो भी मेरे फ्रेंड हैं, अपणा घर ना जावे हैं, कोई शॉपिंग करण जावे हैं, सब अपणी अपणी गाड़ियां में जावे हैं। कद तक हम बाइक पर घूमांगे? सबके अरमान होवे है नी। तो न्यू बता दो, ये सोच ना कि मन्ने गलत कर दी। कोई बात ना भाभी, अर थारा अर म्हारा किसने बांट्या, हैं? मन्ने जरूरत हो तो मैं नहीं मांग लूं किमे चीज? ना दीदी, आपका राखा कोनी, पर नू हर टाइम पर जो मेरा सपना पूरा करया नी, इसका तो मैं आपका ना एहसान कदे भी ना भूलूं। बस, ये तो सारे सपने हो गए होंगे तेरे पूरे। और म्हारी जो गलतफहमी थी ना, वा भी दूर होगी। अर माँ। हाँ बेटा। इब ताईं अपणे कुणबे में कोई बहू नौकरी नहीं लागी थी, या पहली बहू है जो नौकरी लागी और जिसने अपनी सोच बदली है। अर माँ, बिल्कुल। उसका तो मन्ने ही माफ कर दियो, क्योंकि बस मैं बेटी। कुछ गलत बोल दिया हो तो मैं माफी से, मैं तो बेटा चिंग रहा था, उसके गेला मन्ने ही बोलना पड़ रहा था। माँ, इब तो राजी है ना तू? जमा राजी। अब देख के सोच रही थी। बहू भी लाग गई, बेटी भी लागी, अर जमाई लागे रहा था, अर बेटा भी लागे, सारे घर के लागे। फिर माँ, तेरी इसे बात पे एक बार मुंह मीठा करवा दो ना। जरूर बेटी, इब लेके आई। बैठ जाओ जी थम। बैठ बेटा। आ जाओ डिम्पल, चाय पानी बनावां। बैठ जाओ, आराम बनाओ इतना मीठा सीठा। आ जाओ, आ जाओ।